जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। आज बजट के दिन मुख्यमंत्री भूपेश बघेल दोपहर 12:30 बजे खोलही बजट के पिटारा, पुराना पेंशन बर घोषणा के हे उम्मीद। यूक्रेन संकट के बीच यूनियन कैबिनेट के होही मीटिंग, पीएम मोदी कर सकत हे अध्यक्षता। पिछले साल 22 दिसंबर के हुई सीबीएसई 12वीं के टर्म 1 के परीक्षा के हो सकत हे आज रिजल्ट जारी। मिस यूक्रेन रहिस वेरोनिका ह दुनिया ले मांगिस मदद, कहिस हथियार के हे जरूरत। दिल्ली पुलिस के बड़े कार्रवाई, सुल्ली डील अउ बुल्ली बाई ऐप के मामला म मास्टरमाइंड के खिलाफ चार्जशीट करिस दाखिल। एलआईसी आईपीओ के सेबी ला मिलिस हरी झंडी, 31 करोड़ ले अधिक इक्विटी शेयर करही सरकार। सीएम योगी आदित्यनाथ आज यूक्रेन ले गोरखपुर लौटे 15 छात्रन ले मिलही। पीएम मोदी ह करिन नीदरलैंड्स के पीएम ले बात। पाकिस्तान के सेवी म मेला के दौरान फिदायीन हमला, पांच के मौत, राष्ट्रपति के जाय के बाद होइस धमाका। एलएसी मुद्दा बर भारत चीन के मीटिंग 11 मार्च के होही, 15वीं कोर कमांडर लेवल के होही वार्ता। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन पर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।